डिपार्टमेंट जो आहे कमु कराइण उन्हनि जो आहे कॉन्ट्रैक्ट ॾियण NIT उनमें असां बिल्कुलु इन्वॉल्व नथा थियूं क्लियरली मां ॿुधाइण चाहियां थो। उन खां पोइ वरी RDD खे असां ॾिनासीं 23-24 में जेका कमु न थिया वो डिपार्टमेंट जेको हे हुकूमत अची उनखे कैंसिल की तव्हांखे ख़बर आहे पाक PWD जो डिपार्टमेंट जेको आहे उहो ख़तमु थियो लेकिन असांजा पैसा रहिजी विया स्कीम्स असां ॾेई छॾियूंसीं ठीकु आहे और उन स्कीमनि ते माण्हुनि असांखो सवाल कयो कि साईं तव्हां असांजा कमु छो नथा कराए ॾियो पोइ उन्हनि खे सम्झायोसीं कि जी हे डिपार्टमेंट खे असां जेको ॾिनोसीं पाक PWD खे फेडरल गवर्नमेंट खे उहो अची इन हुकूमत अची उन इदारे खे ई ख़तमु करे छॾियो लेकिन आवाम जो त मसलो रहियो कम जो उन ते असां छा कयोसीं जेको हाणे असांखे 23-24 में पैसा मिलिया ठीकु आहे जेका असांखे फेडरल गवर्नमेंट जे तरफ़ों उहो उन स्कीमनि खे वरी असां मोटी ॾिनोसीं पब्लिक हेल्थ वारनि खे प्रोविंशियल वारनि खे छाजे लाइ असांखे मथो हुकम मिलियो कि तव्हां पंहिंजे प्रोविंशियल वारनि खे ॾियो फेडरल गवर्नमेंट खे न ॾियो उहो बि हिकिड़ो इदारो उहो बि ख़तमु थी वियो हाणे उहो कमु जेका आहिनि हुननि जी IT थी आहे न सॉरी RDD रूरल डेवलपमेंट खे असां ॾिनासीं उहो पैसा RDD रूरल डेवलपमेंट खे उहे पैसा मिलिया आहिनि जंहिं ते उहा ई ॻाल्हि अचे थी गवर्नेंस जी कि असांखे मजबूरन वञी आख़िर में चेयरमैन साहब खां रिक्वेस्ट करणी पई कि इंजीनियर बार बार चेंज थियनि था इहो न थियणु खपे त माण्हू जा कम थियनि कम से कम इन में बि एलिमेंट तव्हां सम्झो था छाजे लाइ इंजीनियर चेंज थींदा आहिनि इन वजह खां असां और असांखे इहा तकलीफ़ थिए थी कि असां जवाबु ॾियूं आवाम खे असां जवाबु नथा ॾेई सघूं उन्हनि खे क्लियरली उहो असांजी बेइज़ती थिए थी असां को माण्हू पुछा करनि था कि भई छो नथा तव्हां कमु करायो जॾहिं हिकिड़े घुमरे तव्हां अनाउंस करे चुका हो थी चुको आहे पैसा अची चुका आहिनि और सिर्फ़ इन जी वजह खां त चेयरमैन साहब स्ट्रिक्ट एक्शन वठी चई कि बिल्कुलु और इहो टेंडर बि थी विया आहिनि सभु कुझु थी वियो लेकिन एक्सिक्यूट नथा थियनि सो इन जे मथे चेयरमैन साहब सख़्ती करे अलहमदुलिल्लाह उन पंहिंजो एक्शन वरितई इंशाअल्लाह ताला इन हफ़्ते जे अंदरि अंदरि या नेक्स्ट वीक इहो तव्हांजो कमु शुरू थी वेंदा इंशाअल्लाह उन खां पोइ वरी हाणे असांखे जेका नए साल जा पैसा मिलिया आहिनि प्रोविंशियल जे तरफ़ां उहा 50 करोड़ सिंध गवर्नमेंट इन MNAs MPAs सभिनि खे असां पंहिंजी स्कीमा ॾेई चुका आहियूं उन जा टेंडर वेंडर मां सम्झां थो थिया आहिनि उहो बि तव्हांजे एक्सिक्यूशन में अची वियो आहे कमु पब्लिक हेल्थ जे तरफ़ां और उन रोड्स डिपार्टमेंट बि आहे उन में ठीकु आहे रोड्स डिपार्टमेंट आहे उनमें वाटर उन में 25 करोड़ असांजो चेयरमैन साहब जो हुकुम हुयो कि तव्हां वाटर सप्लाई खे ॾियो जो पाणी पीअण जी माण्हू खे तकलीफ़ आहे त उहा असां 25 करोड़ जे न टोटल वाटर सप्लाई खे ॾिना जंहिंमें RO प्लांट्स आहिनि और लीड छा चवंदा आहिनि ट्यूबवेल्स आहिनि सोलर आहे ठीकु आहे न और उन सां गॾु जेको आहे बाक़ी 25 करोड़ छा में ॾिनासीं जी उन में आहे जेको अंडर प्रोसेस तव्हांखे ॿुधायां पाक PW जो बि आहे और उन जे अलावा असांजो 500 जेको आहे उन में डिपार्टमेंट काथे लिखियो हे रोड्स डिपार्टमेंट के 10 करोड़ आहिनि और पेवर ब्लॉक इन पब्लिक हेल्थ डिपार्टमेंट के 10 करोड़ जेका हाणे असांखे 25 करोड़ मिलिया 5 करोड़ असां ॾिना आहिनि सेप्को बिजली जे लाइ ट्रांसफॉर्मर 50 जा और 100 जा उहो बि असांखे इजाज़त मिली वई छाजे लाइ बिजली जो बहरान आहे हिते माण्हुनि जे ॻोठनि में और ख़ासि करे शहरनि में वॾो प्रॉब्लम आहे ट्रांसफॉर्मर जो उहो बि असां इंशाअल्लाह ताला 100 खनि असांजो इरादो आहे ट्रांसफॉर्मर मां पंहिंजे जिते जिते बिजली आहे जंहिं ॻोठ में या जिते यूनिटनि में कमी आहे उन में इंशाअल्लाह ताला उहो लिस्ट ठही पई कुझु लिस्ट ठहियल बि आहे असां वटि और अगरि कोई रहे थी त उहा बि मां इन फॉरम को चवंदुमि पंहिंजे दोस्तनि खे पीपल्स पार्टी जा जेका उहिदेदार और वर्कर आहिनि कि पंहिंजी तव्हां ॾियो नोटेबल जंहिं वटि न आहे बिजली जो मसलो आहे उहो बि मूंखे ॿुधाइनि न्यू इलेक्ट्रिफिकेशन आहे जिते बिजली आहे उन खे असां ॾियूं ताकी हुते कम से कम प्रॉपर बिजली मिले